ये 40 किलो के बेंगटुर्रू अउ 80 किलो के निशान ला धरे हे, अब कइसे एकर मुंह तले गेदे निकल जात हे? तै नारी नाना मोर नाना रे नाना तिवरा के दारे। तै नारी नाना मोर नाना रे नाना तिवरा के दारे। आज कतेक बड़े खुशी के बात हे वो, काबर आज हमर जेन बचपन म हरे रेखा बेटी के शादी कर रहे हवन, तब ला आज हरे समधी महाराज गौना बराती लेके आबो अइसे कहिके भाई खबर ला दे हावे। त मैं कहत रहे हूँ कि गांव में जितना भी बेटी बहिनी हावे, त ओ मन ला हरे लइका मन ला नेवता दे के नाम से भेज दे रहिते, का किथूं वो? हाँ वो, मैं अभी भेजत हूँ। ले जल्दी भेज ले। ये दे सुनत हे बेटी? हाँ माँ। आज तोर बड़े जी के गौना बरात अवइया हावे या। त तोर बाबूजी ह बोले हावे बेटी बस्ती ला निमंत्रण दे बा। ले जा या, निमंत्रण दे के आबे बेटी। ले ठीक हे माँ। सुनत हो दीदी हो, आज हमर रेखा दीदी के ना गौना बरात हे, जम्मो झन आहू या। माँ। हाँ या? नेवता दे के आ गे हो। ये राधा के बाबू। हाँ, राधा के दाई। आई सुनत हो का? हाँ। लइका हा बस्ती डहन निमंत्रण दे के आ गिस हावे वो। देख भाई, कोनो पारा में नहीं छूटना चाहिए। आई काबर छूटही? हाँ, वही ला तो बोलत हों राधा के माँ। ये दे वो। हाँ। अब चलो तैयारी कर ले। ले चल। चलो। अरे ए छोटू। काय बे? भैया। अब हमन ला बराती जाना हे। बराती जाना हे। चल, अब टेलिंग कर लेबो त तो रे। टेलिंग कर लेबो, चल। आगू मिला, बाजा मिलाबो त। हाँ, चल, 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 बाजा चल। मिला। ए बेटा किशन, ए टूरा मन कइसे कइसे करथे रे? अरे दास रे। हेलो। देखत हस, ये 40 किलो के बेंगटुर्रू अउ 80 किलो के निशान ला धरे हे, अब कइसे कर मुंह तले के निकल जात हे। अउ देखत हस एला, हे? ये छोटे लेड़ो कहाँ के मोहरी धरे हे? बाबूजी, ते गांव में मोर बेइज्जती करे बर लाए हस गा बाबूजी। अइसन का बात हे बेटा? ते तो बोलत रहे कि बेटा किशन तोर धूमधाम से बिहाव करत हों, 1,30,000 के मेलोडी बाजा लगाए हों बोलिस। हे? ए बेटा किशन, बाजा वाला मन? सुनत हवस बेटा? जी बाबूजी। अरे मैं उड़ीसा प्रांत से मेलोडी बाजा लगाए हवं बेटा, 1,30,000 के रे। त कहाँ हे बाबूजी? अरे आवत आवत ओकर मन के चक्का पंचर हो गे हे। अच्छा ठीक हे, चल ओकर मन के चक्का पंचर हो गे। चल ठीक हे, तो ये हमर बड़े लेड़ो अउ छोटे लेड़ो कहाँ के निशान ला धरे हे? एक झन निशान धरे, एक झन मोहरी धरे, अउ बीच गली खोर म बजात हे। हे, एक मैं दूल्हा राजा हरों, ओकर बड़े भाई हरों, ए मन दूनों मोर छोटे भाई हे। हे, ये बेइज्जती के बात होथे नहीं का? ये टूरा मन मोर नाक म चूना पोतवा देही रे। कहाँ हे रे? चल तो दिखा दे। चल तो बेटा, चल रे। ए ले बाबू। अरे बाप रे, ओहो, पूरा बजनिया खानदान हे रे दोखहा हो। ए गांव म, समधी गांव म मोर बेइज्जती कराहा रे। न बदबूदार कस रे। हेल, हेल, हेल। ए, दमवा एके दगा थकला पाछू दहा ले। भंडारा म साले दोखहा दार ल खाय खाय करे हे। ए ददा, ए थाला इंथान, इंथान त होगा, ए निथान ह थाला दी के काले, एला थिदाल पाला तनी फेंकथों एला। ए नहीं रे। हैं? ए बेटा। हैं? ओती नहीं। ए तेली पाला तनी फेंक देथों। नहीं बेटा, ओती भी नहीं रे। तेकर ले वो छावला पाला तनी फेंकहूं। वाह। ए हमन मलबो तो मलबो रे, ए थोते, ए तेकर ले साला ला, ए थेपतिंग का दम पात देथन। सुनत ह बेटा? ताय गा। अब अइसन गलत काम मत करिहव रे। हव दादा। सुनत ह बेटा? लटपट छुआछा लहुतिस हे गा। इही हरे रे समधी गांव। ये समधी गांव हे। तोर ममा गांव रे। हाँ, ये लद्दू एकदम लगा दे हे गा। तब बेटा, अरे, ए गांव ह बढ़िया गांव हे बेटा। हव, हाँ। इहाँ झगरा लड़ाई मत करहू बेटा। मारपीट भले कर लेबो। वाह। हेलो। बेटा, इहाँ गारी मार झगरा करबे ना, तोला मार परही, भागे के रस्ता नहीं मिलही। ये दादा, तो उसने बेटा, हाँ। ए शिक्षित गांव ए रे। ओहो हो। हव बेटा, हाँ। इहाँ बहुत बड़े मान सम्मान मिलथे बेटा। हाँ, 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 हाँ। इही म बैठे रहव, हाँ। मैं समधी ल पता लगा के आवत हूँ। हाँ दादा, हाँ दादा। चुप्पे बैठे रहव बेटा। समधी महाराज, ओ समधी महाराज। अरे, ये तो लगथे मोर समधी मन के आवाज जइसे लगत हावे। शायद बराती मन आ गिन होही, मोला दरवाजा खोल के देखना चाहिए। ले कोन हरो तेकन घुस के रहो सगा मन। ठीक हे साहेब। या समधी महाराज। साहेब बंदगी साहेब। आओ, घर डहन आओ समधी महाराज। हाव साहेब। अच्छा, अच्छा, वइसे आए में कछु, अउ सब बढ़िया बढ़िया तो जी? एकदम बढ़िया साहेब। अच्छा, अच्छा। आए म दुख तकलीफ कहिथव? हाँ, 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 हाँ। नहीं साहेब, आप मन के गांव आते आते तो बढ़िया से पहुंचे हवन। अच्छा, अच्छा, अच्छा। एक बात हे समधी महाराज। अरे, का बात हे साहेब? घर म तुंहर कोनो नइ दिखे जी। अरे, तुमन ला घर से मतलब हे कि मोर से मतलब हे? नहीं, मतलब बिहाव घर ह कइसन छुन्ना छुन्ना लागत हे। अइसन बात हे साहेब, का करहू आप काम बूता में बिजी हे साहेब। अइसन बात हे समधी महाराज। का बात हे साहेब? अरे, समय हमर मन करा कम हे साहेब। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ का हे, छोटे छोटे लइका मन ला मैं बराती लेके आए हंव। हाँ भाई। तो थोकन जल्दी परघा उरघा के ले आतेव त ठीक होतिस। अरे, ये तो कतक खुशी के बात हे साहेब। भाई, हमन कब बराती आतिन त हमन कब परघा के ले आतेन, अइसे करके ना। ले चलो, भाई, हमन कब का तैयारी करके रख चुके हवन साहेब। ले चलो साहेब, ले, ठीक हे, अभी मन निकलो, हमन आवत हन। बढ़िया समधी महाराज, ले चलो वो, बराती मन परघा उरघा के ले आबो। अरे हुसियारी रहा रे, बराती ल परघाय आवत हे रे। अई का होगे वो? ये मन कइसे वहाँ गिरत परत भागत हे दाई? सच बात हे राधा के दाई, अइसन का बात होगे जे मन एकदम उठ के एकदम भागत हावे भाई? अरे, का बात होगे वो? ये दे वो, समधी महाराज ला पूछो। काबर भागत हवे समधी महाराज? इही बात ला तो मैं आप मन ला पूछना चाहत रहूं साहेब। ओहो, ए लेड़ो। अइसन का कहि देव, जेमा तुम्हारा लइका मन सुन के भागत हवे? ए बेटा लेड़ो। भाग दादा, बइहा हाथी आए हे। अरे बइहा हाथी समधी, भागो, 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 भागो साहेब, भागो साहेब, भागो, भागो। ये तो भाई। नहीं बाँचों समधी महाराज। ओहो। ए गा, ए गा, ए चंदवा। इधर तोर आँखी उखा दिखती नहीं थी, काबर आके मोर पर चढ़ जात गा? काय रे सरांगी? आई, ती कइसे चंदवा, ती कइसे आके मोर पर चढ़ जात गा? कहीं मास नए टटंगी। आई? अउ मोरे ऊपर झपाना रिहिसे तोला। आई झपाना नहीं, ते काबर आके मोर पर चढ़ जात हस? वाह, मैं जी के डर के मारे भागत हंव, अउ तिही मोर ऊपर आके झपावत हस। झपावत हस, अतका बड़ सांस संभलत आदमी, अतका बड़ आके बिजली सह गिर गे हंव। कहाँ रहे वो समधिन के बेटी? आई, ममास ममा? नहीं। आई, ले का पाँव परत हंव ममा? तो आँखी उखा नहीं दिखे का ममा तोर? मोर नहीं दिखे त नहीं दिखे वो, तुहरो आँखी नहीं दिखे वो। आई का करबे गा, बइहा हाथी किहिस दई लकर पकड़, लकर पकड़ आके ते सीढ़ी का दिखे त तोरे पका के चेड़ डारे। हाँ, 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 हाँ। मोला ये गांव के मन बीच बस्ती में सीढ़ी ढाले हें, रड सीमेंट लगा के। तुहर दई ददा ल भेज दुहू बने, मोर ऊपर चढ़ही उतरही, चढ़ही उतरही। ले ने मामा, ओतकी ठुनठुन मुनठुन तो। ठुनठुन मुनठुन। ए लेड़ो। काय गा? मोर जी ला खाहू का रे दोखहा हो? तोर काय जी ला खात हन गा? अभी बाँचत बाँचत मैं बाँच गेंव बेटा। कइसे? अरे, बइहा हाथी के चक्कर में कहाँ मोर ऊपर बइहा हथनीन झपा गे रिहिस बेटा। तेहा तो कहे सारा बेटा। चुप रे। होशियारी रहा, बइहा हाथी आथे कहिके। का? मैं बइहा हाथी बोलेंव रे? त काय कहे गा? सोझे बेड़ा अटाए गा ए टूरा हा। बइहा हाथी नइ केहेंव रे। ताय ते गा। बराती ल परघाय आवत हे रे, हुसियारी रहू रे केहेंव। हमन ह बइहा हाथी कहाथे कहिके लइका लइका खून दिही बइहा हाथी ह कहीं कहीं ल कहिके हमन ह भागेन गा। चुप रे। ते तो होशियार बनथस। है, इहाँ देख न मोला कोपर सन उहाँ तीरथ तीरथ लेके बाँच गेंव भांची हा। कहीं हो जाते ओकर भर्ती ल देते रे। त मोर कान नी सुनई तो नी सुनई, तुहर दांत मन नी सुनातिस। दांत ह सुनत हे, कान ह सुनत हे रे। तलो, तलो, तलो। ए बेटा। हाँ दादा। सुनत हवस बेटा? कइथे? चुपे चाप बइठे रहा बहुरिया के लेगत ले रे। हाँ, हाँ। हाव। हाँ। ए समधी। कइसे करथस जीजा? काय ढोड़िया साफ सही हे। पूरा खून खुंदा देथे गा। ये मन का बा भइया, कहीं बरोबर शादी अच्छा नहीं होए हे, अउ ओकर में जाके बइठत हे त ओकर टूट नहीं जाही गा? टूटही तहाँ कइसे करही गोड़ हाथ हा? कतेक बइठे के शौक हे रे लमगोड़ी टूरी मन। मोर में भी आ बइठ जाव, कतक शौक हे तो आ। एती आव, हमर मन टूटही। दोनों भाई के में बइठ जाव, आव। गोड़ हाथ हे ना रे छोटे। लमा दे हन इतने। अउ तुंहर मन के गोड़ हाथ टूट जाही त रे? पौहा लगाबो दादा, पइसा ते देबे, हमन ला काय करना हे। जाव तो भांची। ऐ नोनी। ऐ काय या? ऐ ये देख कोती या। देखा है पहली बार साजन की। कोन मन आए हे हमर गांव में? ऐ काय दाई, हाँ? हैं? बही ओ में है। बही, ये मैं बही हूँ। वो एला तो छोड़ या, एला तो देख। ये कोन ए दाई? मैं बही हूँ, बही। अजगड़, हाँ। अजगड़ हूँ, बही हूँ। बही अस? हाँ। अरे, ए, झंडी मुंडी मन। बन मानुस हर या। मोला काय समझत हो? मैं ह ई गांव के मितानिन दीदी हूँ। चलो तुमन ल लेगहूँ आंगनबाड़ी में खइपा देख पोलियो पियाहूँ। हमन नी पियन दई। तुंहर गांव के मितानिन दीदी मन इसने रथे या, मुंडी मुंडी। होथो नहीं जी लइका मन, मितानिन दीदी होथो नहीं। तुमन ला सर्दी धरथे तो सिरप पियाथो, हैं, जुड़ खांसी धरथे तो गोली खवाथो। ए पूछ ले, इहें के मितानिन दीदी हो, हेप्पी कटिन वाली। अई होइस के ले सूजी भी देवत हूँ। इंजेक्शन ला ये ठोंकथे आगू मैं देत हूँ दीदी बहिनी हो। मितानिन दीदी के पइसा ला कहाँ करिहा, ओकरे सेती आनी बानी के कलर करे हे, देखना, नीला, पीला, हरा। अई, ये समधी? हैं? अई, का पहिने हे गा ते, हाँ? कते ला कहाथस? ईदी। ये नीचे तनी हे मोर छोकरी लोग हे, देखाव का? देख, अई देख काला। ये लहंगा ला। लहंगा नहीं गा, ये दे ला कहात गा, ये झूलाथे दू ठी तेला। ए, आघू के ल देख दाली चुले। ए सुन ना या। हाँ। ओतको में आ छोटे बड़े हाबे या। दुबले। काकर ह बरोबर लाथे। जात नहीं देखा था तोर भाई के ला। हाँ रे, तोल बरोबर हे। ए लेड़ो, तोला बेइज्जती करत हे, देख मोला बढ़िया हे कहा। तोल बरोबर हे। हाँ, मोर बरोबर हे। मोर कहिथे थोते बड़े हो गे रे। तोरा छोटे बड़े हे। ए, थोन ना। ए, इला कहाथस। हाँ। ये आजकल के डिजाइन हे, हम हा बलाती जाना हे कि के एला ऑनलाइन में मंगवाए हन। ए, मस्त हे समधी। ऑनलाइन में मंगाए हस भाई? हैं? ऑनलाइन में मंगाए हस? हाँ, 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 हाँ। ए, थोन ना। काय गा? त तेहा दुल्हिन डौकी के काय लागत? ए दई, मैं तो ओकर बहिनी हों। मतलब बहिनी के ओकर दुल्हन डौका के ओकर भाई के समान हों। ओकर भाई समान, हाँ? हाँ। सुन ना। काय? त तोर नाव का नाव हे जी? मोर नाव फटाका, मोर नाव फटाका, फटाका। हैं? तोर नाव फटाका हे? फटाका। हैं? तोर नाव फटाका हे? हाँ। त मोर नाव तो, हाँ। त मोर नाव तो माचिस हे। मोर नाव एटम बम हे। तोर बाती कतेक रहे धरहूँ? वाह, करी काय हे दई, मोर बाती नहीं गा, मोर नाव फटाका हे गा। करी काय हे दई, मोर बाती नहीं गा, मोर नाव फटाका हे गा। अब कते टाइम में फूटथे तेहा? ए, दीपावली। नकली बाल लगा के आहे का? नाक बेइज्जती करत हे समधी। ओ दिरा बे, तोर बेइज्जती होथे। ए दे सुन तो, ए समधिन। हाँ। अब दुनों झन समधिन समधिन हो गेन। हाँ। त एको ठन अइसे जिनिस मोला देना जी, जेमे मेहा रात अउ दिन जतकी बेर पांव ततकी बेर ओला देखत रहांव। अई काय दों गा? हैं? काय दों? एहे देना, तोर देख मन हो जात हे, अउ मोर लेक मन हो जात हे, लेकिन ई करा देबे भाई। हाँ हो। त ले ना, दे ना। त ले ना, लेग ना। एहे मोबाइल नंबर कहात हूँ। मोबाइल नंबर? हाँ, हाँ, हाँ। इते मोबाइल नंबर लेके काय करबे त? वाह, काय करथे मोबाइल नंबर ला? कैसे करबे? हैं? कैसे करबे? ते मैं समझ गेंव ने, ते लजात हे, एकरा बड़ झन बइठे हे कहिके। हाँ। हैं? सुन ना, तोला लाज लागत होही एकरा दे बर ना। हाँ। तो तुंहर घर कोठा हे नहीं? इधर कोठा हे भी समधी। कोठा में जाबो हे? हाँ। अउ कोठा खइपा ल दे देबे। हाँ। तहाँ उहें चुपचाप देबे। ओ गाय गरू मन काला जानही, मोबाइल के के ठन नंबर होथे तेला। अरे, त हम कोठा म दूहूँ? हाँ। इधर के गए दूहूँ? वाह, एक घाव देबे त हमें तो याद कर डारहूँ आखरा। हाँ, ओला याद कर डारबे। हाँ, हाँ, त ए समधी। कैसे? त घर जाबे त हमर में डाल देबे ना समधी। काला? अब बिलेस ला कहत हूँ, ते काला कहत हे, कहत हस? कतका वाला डलत हे रिचार्ज तोर में? मोर में साल भर वाला। ए, साल भर वाला म कहाँ पोसाही? महीना महीना पुट डाल दूँ। 300, 350 वाला। नहीं, मोला महीना महीना वाला अच्छा नहीं लागे समधी। ले अब ते समधिन बनत हस, ले डाल दो भाई, तोर मन ल नी टोरों। हाँ। ए, ते सुन ना, हाँ? तुमन ला सुआ गाना मस्त सुनात में। हाँ, ले। ए, चलो आजी समधिन, अरे छोटलू, छोटू बाबू। चलो मोर सन गवई। चलो तैयार हो जाओ। तुंहर थापड़ी मन ला हेरो। इदई? तुंहर थापड़ी मन कहाँ हे? काय थापड़ी? त सुआ गाना सुनात तो। ये तो। हाँ, ये दई। तोर थापड़ी में नी जानत रे, भीतरी त नी राखे रहिस रे। चलो आए। तै नारी नाना मोर नाना रे नाना तिवरा के दारे। तै नारी नाना मोर नाना रे नाना तिवरा के दारे। तै नारी नाना मोर नारी नाना तिवरा के दारे। खाके समधिन टूरी चड्डी मा कैसे चिरक डारे। माँ। अई का या? बराती ल परघा के आगेन माँ। हाँ, ये समधी महाराज, ये समधी महाराज, भैरा हो गे हो का? हाँ, बताओ। ये दे, अब लइका मन तो परघा के लिए लानिन हावे। हाँ। त तुमन ह नाश्ता पानी कर लेव, हमन ह बिदाई के तैयारी ला करत हवन। हाँ, हाँ, बढ़िया कहत हो समधी महाराज। समधिन कहत हे। कैसे गा? सुनत हो? कैसे? जतेक भी बरतिया आए हवे न बेटा, हाँ, हाँ। जम्मो झन ल भोजनालय में लेके चल रे, जम्मो झन नाश्ता पानी करना हे बेटा। तलो, तलो दीदी हो, नाश्ता में ये भालू चाप खाथो नहीं, भालू चाप नी खाओ, त तलो तुहर मन म गुलगुला भजिया हे, हैं? अउ ए झाफड़ घलो के, ए झाफड़ कथों जी, पापड़, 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 एकदम सुक्खा नरम वाला। चलो, चलो। रेखा, ये रेखा।